कहीं नहीं तो बंधु बुझल कनक ये श्रीक्षेत्र में मो पर आहरी केतेक बंधु थे सी मत डाकुंट बोली मुझे जानवी केमी कहल जाजपुरिया बंधु ओ जाजपुरिया बंधु आउ कौन कहीं जाजपुरिया बंधु नथिबे जे सी मत डाकुथे हो तबे जिते कहूच जाई देखे यही तो कुआड़े देखा जाऊना आउ डाकिला कि बंधु आस बंधु मु तुमरी अपेक्षा थी मोरी अपेक्षा गोटे गोटे मोरी अपेक्षा कहीं गोटे बंधु तुम खाଇବା द्वारा बोधे पठे आपको ग्रहण करे बंधु मो बंधु ये सब देते मो बंधु हो आदर स्नेह जिते सब देते मुझे निश्चय ग्रहण करें या खाई तुम स्त्री पिला सहित खुशी रही कहते काली सकाळे तुम अन्न वस्त्र व्यवस्था करदेवे जहाँ से बंधुंकर इच्छा बसे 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 कुआड़े गल बसे कुआड़े गल बसे कुआड़े गल ना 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 ये बसे नुहति निश्चय दिन बांधव ब्राह्मण देश में ये गरीबर दुख बुझी से खाइबा धरी आसी खाइबा दे से चलीगले ना ना मुझे तुमको चिन्ह पारे प्रभु बंधु भाव में तुमको टे जत्न कर पारे मो हतभाग्य जगत ठाकुर पाखरे पाई पाद धूली टे दे पारे ना हे प्रभु मायावी ठाकुर कहीं ये बंधु मानसिक आगे माया कल प्रभु कहीं बंधु जिते सब एत स्नेह देते पिला को खाइबा दिए जा कनक तमें एत बड़े दिन कौटी थिल कौन एसबू खाइबा दरब बंधु आम पठे तुम पिला उठाओ और खाइबा दिए उठे माँ उठे बापा खाइबू तुम्हें भी खाओ ना बुझल कनक से पूरा स्वाद थिया बंधु आल ना कौन ताकू किसी रुचे तमर एते बड़ बंधु थाउ थाउ आमे एते दुख कष्टे चलुथिलु तमर कौन ताको कथा आज जाए मन नथिला सब से बंधुंकर इच्छा डोरी न लगे पाखु कहीं कौन आसपे से कथा तो सत हौ कनक खाइबा तो सरला
ତମେ ଏଇଠି ବସିଥାଅ ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଥାଳିଟା ଧୋଇ ବସେଇଙ୍କୁ ଫେରେଇ ଦେଇ ଆସିବି। ହଁ ଇଏ କନକ ତମେ ପିଲାମାନଙ୍କୁ ସେ ପେଜନଳା ପାଖକୁ ନେଇଯାଅ ସେଠୁ ପେଜ ଢକେ ଢକେ ପେଇ ଆଣି ଏଠି ବସେଇଛି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଥାଳି ଫେରେଇ ଦେଇ ଆସିବି। गोसाई केही तो कुआड़े देखा जाऊ ना बोधे शई पड़े समस्या ना कौन चारिपटर तो द्वार बंद अच्छे भीतर को जावाक रास्ता ना गोसाई बंधु गोसाई मु तुम जाजपुरिया बंधु डाकुची तुम थालटा आनी नहीं जाओ गोसाई ना बोधे समस्या शई पड़े भावुची थालटा को पाखरे आज रखी राति पाइले आनी फेरई देवी। काली राति मो बंधु ये थाल मत खाइबा दे जाइए खाई सारी मुझे थालटा फेरवा गली समस्या शई पड़ी पाखरे आनी रखी आज तक फेरई था मुझे विश्वास कर गोसाई मत विश्वास कर बुझिल कौन तो एमाने हम पाखरे ये थाल देखी कौन कुआड़े ये थाल मु चोरी कर मत विश्वास कर गोसाई मत विश्वास कर मुझे थाल चोरी कर विश्वास कर तू कोनिया जदि देखौ छु ठाकुर को थाली सुना कोतु लुकाई चोरी करे नहीं पड़े जीवन नहीं नहीं गोसाई जाहा कहू तू भगत हेले चोर बनी करो गोसाई
ଭାବରେ ବନ୍ଧୁକୁ କହି ଆସିବି ବନ୍ଧୁ ତୁମରି ଡାକ୍ତରାରେ ମୋ ଏଠାକୁ ଆସିଥିଲି ଆଉ ଆଜି ତୁମରି ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ମୁଁ ଚୋର ହେଇଯାଉଛି ଭାବି ଦେଇଛ ମୋତେ ଯାହା ଦଣ୍ଡ ଦବ ଦିଅ ମୁଁ ମୁଣ୍ଡ ପକେଇ ଶୋଇଲି ସେମାନେ ସବୁ ବାପାକୁ ଚୋର ବୋଲି କହି ଧରି ନେଇଗଲେ ଠାକୁରେ ଠାକୁରେ ତମର ମୋର ଏଇଆ ଚେତା ହେଲା ଠାକୁରେ ବାପା କଣ ଆମର ପୁଅ ଆସିବେନି ଆସିବେ ନା ଆସିବେ ଆସିବେ ଠାକୁରେ ତମର ମୋର ହେଇ କରିବ ହେଲା ଠାକୁରେ ଆଜି କ'ଣ ପ୍ରଭୁ ଶୋଇବେ ନାହିଁ କି ବନ୍ଧୁ ଦର୍ଶନ ତ ସରିଲା ଏବେ ପୁଣି ଚିନ୍ତା କର ହେଇ ବନ୍ଧୁ ଲାଗି ମୋର ଏବେ ଚିନ୍ତା ପଦ୍ମାଳୟା ବନ୍ଧୁ ପାଇଁ ଚିନ୍ତା କ'ଣ ତାଙ୍କ ଅନ୍ନବସ୍ତ୍ର ପାଇଁ ମୁଁ ସବୁ ଦ୍ରବ୍ୟ ଦେଇ ତାଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବି ପ୍ରଭୁ ନା ନା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅନ୍ନବସ୍ତ୍ର ପାଇଁ ମୁଁ ଚିନ୍ତା କରୁନାହିଁ କାଲି ରାତିରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାଳିଟିଏ ଆମର ଯେଉଁ ଲାଗି ଦ୍ରବ୍ୟ ନେଇ ଆସିଥିଲା ମୁଁ ସେଇ ବନ୍ଧୁକୁ ଦେଇ ଆସିଥିଲି ସେଇ ଥାଳିଟି ଲାଗି ବନ୍ଧୁ ଆଜି ଦଣ୍ଡିତ କାହିଁକି ପ୍ରଭୁ ସେଥିରେ ତାଙ୍କର ଅପରାଧ କ'ଣ ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାଳିଟି ତାଙ୍କ ପାଖରେ ରହିଯାଇଥିଲା ଆଉ ସେବକମାନେ ଚାରିଆଡ଼େ ଖୋଜି ବୁଲିଲେ ଶେଷରେ ନ ପାଇ ବନ୍ଧୁଙ୍କ ପାଖରେ ପାଇ ତାକୁ ଚୋର ବୋଲି ଭାବି ବାନ୍ଧି ନେଇଛନ୍ତି ବନ୍ଧୁ ଆଜି ଦଣ୍ଡିତ ହେବେ ତେବେ ତୁମ ବନ୍ଧୁ ରହିଲା କେଉଁଠି ସେ ତୁମର ବନ୍ଧୁ ବୋଲି ଜାଣିପାରିଲେ ନାହିଁ ସେମାନେ ଆଉ କେମିତି ଜାଣିବେ ସେମାନଙ୍କର କ'ଣ ଦିବ୍ୟ ଚକ୍ଷୁ ଅଛି ଦେ ସେମାନେ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରିବେ ସେମାନେ ମୋର ସେବକ ହେଲେ ବି ସେମାନଙ୍କର ଦିବ୍ୟ ଚକ୍ଷୁ ନାହିଁ ସେମାନେ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରିବେ ନାହିଁ ବନ୍ଧୁ ବିଚାରା ମୋ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଆସି କେତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ କରିଲେ ଉପାୟ ମୁଁ ଚିନ୍ତା କରିସାରିଛି ଲକ୍ଷ୍ମୀ ମୋତେ ଏବେ ମନ୍ଦିର ପରିତ୍ୟାଗ କରି ଠାକୁର ରାଜାଙ୍କ ଉଆସକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ଠାକୁର ରାଜାଙ୍କ ସ୍ୱପ୍ନାଦେଶ ହେଲେ ରାଜା ଆସି ମୋ ବନ୍ଧୁକୁ ମୁକ୍ତି କରାଇବେ ବେଶ ଏବେ ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ପଦ୍ମାଳୟ ଗଜପତି ଗଜପତି ତୁମେ ତ ଉଆସରେ ଶାନ୍ତିରେ ଶୋଇଲ ଏଣେ ମନ୍ଦିରରେ କ'ଣ ଘଟୁଛି କିଛି ଚିନ୍ତା କରିଛ ମୋ ପାଖକୁ ମୋର ବନ୍ଧୁ ପିଲାପିଲି ନେଇ ଆସି ମୋର ଦର୍ଶନ ପାଇ ନ ପାରି ବେଜନଳା ପାଖରେ ଶୋଇଲେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଦୁଃଖ ଜାଣି ସୁବର୍ଣ୍ଣ ଥାଳିରେ ମୋର ଲାଗି ଦ୍ରବ୍ୟ ନେଇ ତାଙ୍କୁ ଦେଇ ଆସିଥିଲି ମନ୍ଦିରର ସେବକମାନେ ଥାଳି ନ ପାଇ ଚାରିଆଡ଼େ ଖୋଜିଲେ ମୋ ବନ୍ଧୁ ପାଖରୁ ଥାଳି ପାଇ ତାଙ୍କୁ ଚୋର ବୋଲି ବାନ୍ଧି ନେଇଛନ୍ତି ତୁମେ ଅବିଳମ୍ବେ ଯାଇ ତାଙ୍କୁ ବନ୍ଧନ ମୁକ୍ତ କର ଏବଂ ଅପରାଧ ପାଇଁ ତାଙ୍କ ପଦରେ ବିନୟ ହୋଇ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କର କୁଆଡ଼େ ଅନ୍ତର୍ଧାନ ହୋଇଗଲେ ପ୍ରଭୁ କୁଆଡ଼େ ଅନ୍ତର୍ଧାନ ହୋଇଗଲେ ଆପଣଙ୍କ ସେବକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ହୋଇଥିବା ଅନୀତି ପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥୀ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥୀ ଆଉ ଆପଣଙ୍କ ଆଦେଶ ପାଳନ କରି ମୁଁ ଏଇ କ୍ଷଣି ବନ୍ଦୀକୁ ମୁକ୍ତ କରିବାକୁ ବାହାରିଲି ପ୍ରଭୁ ବନ୍ଦୀକୁ ମୁକ୍ତ କରିବାକୁ ବାହାରିଲି
विराधि वीरवर नवगति कर्नाट उत्कल वर्गेश्वर गजपति महाराजा श्री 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 प्रताप रुद्रदेव श्री मंदिर को विजय। महामंत्री खाली चोरी अभियोग जहां को बंदी कर मुक्त कर तो आस बंधु आस तुम्हें तो हूँ बड़ ठाकुर बड़ बांधव आ तुम पदरथ दे जीवन को धन्य कर हे महापुरुष जीवन को धन्य तुम कर परी जणे हेले केही तो देखी नाही तो जगबंधुंकर बंधु बोलाइछ जगबंधुंकर बंधु बोलाइछ विशारद तुमे सामंत देखी नाही तो प्रभु बंधु जन तुम्हें तो महान बंधुछि तुम चरण तो प्रभु बंधु जन तुम्हें तो महान बंधुछि तुम चरण तो पदर जदाने अधम जनरे करिब कारण तुम्हें तो देखी नाही तो दीनहीन बंधु महांती को एते बड़ आसन दे आ लज्जित करंतुनी मणिमा मुझे मूढ़ अज्ञान केउ तप कल बंधु को पाइल नुहई सामान्य ए हाथ केउ तप कल बंधु को पाइल नुहई सामान्य ए हाथ मुहि जे अज्ञान नाही सद ज्ञान चरणे करे प्रणिपात देखी नाही तो आपण ये कौन कहते मणिमा आपण हेउछंती लक्षे राजार मौढ़मणि आपण ठाकुर राजा आउ ये दिनहीन बंधु महांती को एते बड़ आसन दे आ लज्जित करंतुनी मणिमा आ लज्जित करंतुनी हे प्रभुंकर प्रिय बंधु हे ए प्रताप रुद्रदेवंकर पूज्य ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥୀ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥୀ ମୁଁ ଆଶା କରେ ଆପଣଙ୍କର କ୍ଷମା ଦୂରରେ ମୋତେ କ୍ଷମା ପ୍ରଦାନ କରିବେ କ୍ଷମା ଦେବାର ଶକ୍ତି ଏ ମୂଢ଼ ଅଜ୍ଞାନର ନାହିଁ ଅଛି ସେଇ ଯୁକ୍ତିକର ଯାହା ଚରଣରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଶ୍ରିତ ତଥାପି जगतर नाथ जगन्नाथंकर जी प्रिय बांधव से समस्तंकर पूज्य से समस्तंकर नमस्य मो स्त्री पिला माने मते न पाई भारी विफल हेउथिबे मु सेमानको साक्षात करिबार चाहूछि मणिमा सेति आपण मोटे चिंता करंतु नाही मु मध्ये सेमानको पाखु जिबि आसो जिबा चलो मणिमा आउ कांद नहीं कनक आउ कांद नहीं बंधुंकर डाकरारे
ଗଜପତି ରାଜା ମତେ ବନ୍ଧନ ମୁକ୍ତ କରିଛନ୍ତି। ଏଥର ଆମେ ଦୁଃଖ କଲା। ଆଉ ଚିନ୍ତା କରିବାର କୌଣସି କାରଣ ନାହିଁ ମା। ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଦକ୍ଷିଣ ଦ୍ୱାର ପାର୍ଶ୍ୱରେ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଘର ତୋଳାଇ ଦେବି। ଆଉ ତୁମେମାନେ ସେଠାରେ ସୁଖରେ ରହିବ। ଆଉ ତୁମମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ସବୁ ପ୍ରକାର ଜିନିଷ ଖଞ୍ଜାଇ ଦେବି। ଆସ ଆସ ବନ୍ଧୁ ଆସ। ଯାହା ସେଇ ବନ୍ଧୁଙ୍କର ଇଚ୍ଛା। ହେ ବନ୍ଧୁ, ଏଇଆ କଣ ତୁମର ଇଚ୍ଛା ଥିଲା? ଏ ଦୁଃଖୀକୁ ଏତେ ଦୁଃଖ ଦେଇ ପୁଣି ତାକୁ ହସେଇଲ ବନ୍ଧୁ। ସବୁ ତୁମରି ଇଚ୍ଛା ବନ୍ଧୁ, ସବୁ ତୁମରି ଇଚ୍ଛା।